बलौदाबाजार जिला के महिला स्व सहायता समिति के लोगन पंचायत सचिव विकास चंद्र साहू अउ गौठान अध्यक्ष हेमलाल साहू के ऊपर ग्राम पंचायत किरवई के गौठान के केंचुआ ल बेचे के आरोप लगाए हे। गौठान म खाद बनाए बर केंचुआ लाए गए रहिन, ओला पंचायत सचिव अउ गौठान समिति के अध्यक्ष ह बेच दिए हे करके सिमगा थाना म महिला स्व सहायता समिति के लोगन शिकायत करे हे, जेकर जांच करे के मांग करत हे। बताए जाथे के लगभग लाखों रुपया के मामला हे। आप मन ल बता दन, किरवई म बनाए गए गौठान म आए दिन कुछ न कुछ लापरवाही देखे ल मिलत रहिथे। स्व सहायता समिति के महिला मन बताइन के मुख्यमंत्री बघेल, बलौदाबाजार कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक ल भी स्पीड पोस्ट के माध्यम ले शिकायत करे हे अउ अगर जांच नइ करे जाही त महिला समिति के द्वारा उग्र आंदोलन करे के चेतावनी भी दिए गए हे। अब देखना हे कि शासन प्रशासन कोन तरह ले पंचायत सचिव अउ गौठान अध्यक्ष ऊपर कार्रवाई करथे। 64,700 रुपया अइसे बर। ओकर बाद में 3,30,000 पैसा अइसे। त ऊपर मन के कहना हे भाई, गौठान समिति के अध्यक्ष अउ सचिव के अउ सरपंच के, कि तुहर समूह के खाता में ज्यादा पैसा आ गए हे, ओकर वजह से उमन हर बिल बना के झिल्ली के अउ बोरी के, कछुआ के अउ जेसीबी लगा हे तेकर मजदूर के पैसा के मांग करे हे भाई। त हमन हर उमन ला नकदी पैसा दे हवन 82,700 रुपया। त ए हर ज्यादा आहे कि कम आहे हमर खाता म, तेला जांच करे जाए। 82,000 रुपया दे हन कि तुम्हर खाता म ज्यादा पैसा डल गे हे, वो पैसा ला वापस करव कहिके से, हाँ, दबाव डालिस हे। अउ का कहिथे, सचिव रहिस हे, सरपंची रहिस हे, अउ गांव सदस्य रहिस हे बा, ए गौठान म के, अउ का नाम हे, अध्यक्ष रहिस हे गौठान के, अउ बहुत दबाव डालत रहिस हे। यहाँ तक से थाना म तोर देखे नहीं हे, तेला देखाहाँ कहि कहत रहिस हे। जांच करके पाया जाता है कि सचिव और समिति पंचायत सचिव और उप सचिव के द्वारा अगर चोरी की गई है, तो जांच रिपोर्ट के आधार पर चोरी की एफआईआर दर्ज करके। बेरा हे छोटे से ब्रेक लेके, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।